देखे, दादा गावै भजन है। जब गौ माता गैल पांच सांड लाग रहे थे, जब उसकी पार्वती माँ नै हांसी करी थी, तो गौ माता नै पार्वती को श्राप दिया, पार्वती नै भी वो भोगणा पड़्या। कामधेनु गौ माता के संग पांच सांड फिरते बन में, पार्वती नै हांसी कर ली, गौ नै श्राप दिया छन में। छोह में भर के न्यू बोली, तू राजा द्रुपद के जन्मे, तेरे भी पांच पति होंगे, या पक्की धार लिए मन में। कौन बच जाएगा? किसकी औकात है, कौन काट देगा? हर घर की कहाणी है। चाचा ताई बुआ, चाची ताई बुआ भाणी, ये सारी महिला वर्ग जो भी, ये स्याणे धोरै भाजी जा रहे हैं, पूंछड़ा ठा के बैठते हैं। हाँ दादा देखिए, हाँ बोले माई की बेटी, बता के बात है? बोले बताणा के हो था, बस गां नै लात मार दी, भैंस नै काटड़ू गेर दिया, बबलू का बाबू बीमार है, क्यां में बरकत कोन्या। ओ चार पेज पलटेगा, माड़ा माड़ा न्यू हल्लैगा अर फेर बोलेगा। अरे पढ़्या लिख्या हिंदुस्तान है, गौर करियो, वो भी के कहे। ओ न्यू कहेगा जो बीमार है उसके बराबर का सतनजा ले लो, पक्षियां नै दाणा गेर्या करो, गौ माता नै हरया चारा खवाओ, शनिचर नै तेल में चोपड़ के काले कुत्ते नै रोटी गेरो, एक गोले का सर काट ल्यो, खांड घी भर के कीड़ नाल जमाओ। अरे बुद्धि पर जोर दो, वो के कहे है? वो न्यू कहे सै, धर्म करया करो, धर्म की जड़ सदा हरी होती। माणस वो नहीं करे, स्याणे कहे तो कर देगा और कोई फर्क नहीं।